बिलासपुर जिला के बहतराई गांव के रहइया श्यामलाल सूर्यवंशी अउ ओकर पत्नी देवहूति के 22 बछर के बेटा तिलक राम सूर्यवंशी ह पाछू डेढ़ महीना ले घर ले बिना कुछु बताए चल दिए हे। गुमशुदा तिलक राम के उम्र 22 बछर हे अउ घर ले निकले के बेरा हरियर रंग के कुर्ता अउ कत्था रंग के फुल पैंट पहिने रहिस। तिलक राम ह 10वीं के पढ़ाई घलो कर चुके हे, फेर कभू-कभू घर ले बिना बताए भाग जात रहिस अउ बेरा बुड़त फेर वापिस घर घलो आ जात रहिस। डेढ़ महीना बाद घलो अपन घर वापिस नइ आहे, लापता हे। राम नाव के डेढ़ महीना हो गे निकले हे, गुम हो गे हे। निकलत, खोजत हे, पर मिलत नहीं हे। कतेक उमर हवय? 22 साल। 22 साल। 22 साल उमर हो गे हे। अउ वो घर ले निकले हे 3 बजे। रुकत हन इहाँ छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।